कोई 1.5 किलोमीटर, 2 किलोमीटर दूर पौंदा बाणा चक्क। बाणा चक्क च ऐ किक्कर बोड़। एह् रोड जेह्ड़ा ऐ, एह् पिछले 30 साल दा इसी कुसै ने निं दिक्खेआ। में 30 साल पराना, 20-25 घर न। मेन रोड तू घर, किक्कर मोड़ तू ग्रां तक्कर रोड जाना बिच। स्वर्गीय दुबे साहब भी विधायक रेह्, ओह्दे बाद च अश्विनी शर्मा होर भी दो बारी रेह्, हून डाक्टर राजीव भगत होर भी हैन। हर बारी ग्रां दे लोकें, पंच सरपंच मार्टन साहब भी रेह् उत्थै, सारे अग्गें एह् मुद्दे डिस्कस होए, लेकिन अजें धोड़ी कुसै ने इस रोड आह्ली बक्खी नहीं दिक्खेआ। इस रोड दी हालत केह् ऐ, एह् तुस वीडियो दिक्खो। एह् पूरी दी पूरी इ'यां आखो ते निक्की खड्ड बनी गेदी ऐ। मासा हारी बरखा पवे, तुस निकली नहीं सकदे। स्कूटी भी कड्ढना मुश्कल होआ दी बिच्चा, स्लिप होई जा दा पूरा। ग्रां पिंडा च कोई ब्याह श्याह जुड़ै ते बहुत बुरी हालत। बड्डा ग्रां ऐ एह्, 20-25 घर किक्कर मोड़ आह्ले बक्खरे होई गे। इ'यां बन चक्क, फतवालें, झुंबियें, 20-25 ग्रां जेह्ड़े न इत्थै, अगर कुसै दा ब्याह इस केह्ड़े घरें च जुड़दा ते उत्थै पुज्जना कि'यां ऐ? पिच्छें गै गड्डियां लाने पौंदियां ते पैदल गै जाने पौंदा, हालत गै खराब। उत्थूं दा बी इ'नें वीडियो सानू भेजे दा, आर्मी रिटायर्ड न साहब ओह्, ओह् आखा दे कि कम से कम डाक्टर राजीव भगत होर इसलै बने दे न, ते एह् थोह्ड़ा जेहा अगर ओह् दिक्खी लैन ते कोई ज्यादा कम्म निं ऐ, इस रोड दा कम्म कायाकल्प होई जा, कुतै लुक्क पेई जा, पक्का रोड बनी जा, पिच्छें बी टाइलां पेदियां न, अग्गें बी पेई जा ते सारा कम्म सैट्ट होई जंदा। ते डाक्टर राजीव भगत होर अपने इलाके च कम्म इसलै करा दे, अच्छा कम्म दस्से दा उ'नें। ते हून इस बक्खी अगर ध्यान दिंदे न ते एह् बी केह्ड़ा मसला होई जंदा। ते लिंक अस डाक्टर साहब तुसेंगी भेजी ओड़गे, राजीव भगत जी, ते थोह्ड़ा जेहा ध्यान इस बक्खी बी देई लैओ। एह् रोड थोह्ड़ा कंप्लीट कराई ओड़ो कि हून उ'नेंगी तुं'दे उप्पर उम्मीदां न इसलै। पैह्ले बी केई बारी प्लान च होआ होना जां केह् होआ होना, ओह् मसले पराने होई गेदे न। पर हून नमीं उम्मीद तुं'दे पर ऐ, क्योंकि बिच 4-5 साल ते इलैक्शनां गै निं होइयां ते एह् रोड भलेआं गै खराब होई गेआ। पैह्लें कुतै बनेआ होग कच्चा पक्का ते ठीक ऐ, लेकिन इस बारी इ'नेंगी उम्मीद ऐ थुआढ़े पर। ते अस लिंक तुसेंगी भेजगे ते तुस दिक्खी लैएओ, किक्कर मोड़ बाने चक्क आह्ला एह् रोड ऐ ते एह् हालत होई दी ऐ इत्थै कि उत्थै चलना मुश्कल होई गेदा ऐ ते पिंडा दे लोक सारे परेशान। साथियो, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। दूआ मुद्दा साढ़े कोल राय सजानी दा, स्किल डेवलपमेंट, अपना कम्म आपूं करो। सेंट्रल यूनिवर्सिटी दे कोल उपजीत सिंह जम्वाल हुंदी जमीन ही। इक ते जमीन उं'दी सेंट्रल यूनिवर्सिटी च मती सारी आई दी ऐ, कोई 487 कनाल ऐ। उं'दा बक्खरा मसला चला दा मुआवजे दा, किन्ना पैसा थ्होना, किन्ना नेईं, ओह् इक बक्खरा केस चला दा। लेकिन एह् रिटायरमेंट दे बाद च इ'नें उत्थै आनियै अपना इक निक्का जेहा रेस्टोरेंट बनाया। 20-25 लक्ख रपेआ बैंक चा लोन लेआ, किश अपने कोल पैसे हे, इक बधिया रेस्टोरेंट बनाई लेआ, ताकि सेंट्रल यूनिवर्सिटी दे बच्चे जेह्ड़े न, ओह् दपैह्री, सवेरे, शामीं जिसलै बी चाह् पीनी होए जां कुछ खाना होए, उत्थै आंदे ते कम्म ठीक चला दा। ओह् रस्ता बी इ'नेंगी डीसी दे आर्डर पर गै मिलेआ हा उत्थै रेस्टोरेंट तक्कर जाने दा, पर हून सेंट्रल यूनिवर्सिटी ने ओह् रस्ता बंद करी ओड़ेआ ते हालत होई गेई खस्ता। एह् तुस दिक्खी सकदे ओ, अंदर दे फोटो न रेस्टोरेंट दे, खंडर होई गे। लेकिन बैंक दा पैसा ओह् ते मकाना कोला, ओह्दी किस्त हून अपनी तनखाही चा कटोआ दी, पेंशन चा। ओह् आखदे न कि मेरे कन्नै गै ऐसा क्यों? अगर में कम्म खोह्लेआ ऐ ते सेंट्रल यूनिवर्सिटी ने बी दिक्खना चाहिदा, एलजी साहब ने बी दिक्खना चाहिदा कि अगर स्किल डेवलपमेंट दा कोई कम्म ऐ ते यूनिवर्सिटी दे बाहर अपनी जमीन दे बिच इक रेस्टोरेंट खु'ल्लेआ ऐ ते रस्ता जेह्ड़ा डीसी दे आर्डर कन्नै मिले दा ऐ, उसी परतियै बंद करी ओड़ेआ जां संकरा करी ओड़ेआ कि लोक पुजदे गै निं उत्थै। ते इस बक्खी सेंट्रल यूनिवर्सिटी गी बी ध्यान देना चाहिदा कि थुआढ़े कोल मता सारा परमिसेस अंदर, इं'दी बी जमीन गै अंदर, इं'दे गै परिवारें दी 487 कनाल ऐ। ओह् बक्खरा मसला होई गेआ कि पैसें दा कदूं थ्होने, केह् चला दा केस। लेकिन एह् इक बंदे ने कम्म खोह्लेआ हा यूनिवर्सिटी दे नांऽ पर कि इत्थै बच्चे पढ़दे न ते उं'दा बी कम्म चलग, लेकिन इसलै ओह् खंडर होई चुके दा। ते नुकसान, जेह्ड़ा पैसा इ'यां डुब्बेआ ओह् बक्खरा, ते पूरी जगह जेह्ड़ी वेस्ट होई गेई, ते समान बी सारा सारा उत्थै पेदा खराब होई गेआ। ते इस बक्खी अगर सेंट्रल यूनिवर्सिटी आह्ले थोह्ड़ी दिक्खी लैन, ध्यान देई लैन ते रस्ता खोह्ली ओड़न ताकि कम्म चली पवै। बच्चें बी साधन लब्भी जंदा, खाने पीने दा समान यूनिवर्सिटी दे बाहर लब्भी जा, पर ओह् रस्ता फिलहाल बंद ऐ ते एह् बंदा बेचारा जेह्ड़ा एह् परेशान ऐ। अग्गें चलने आं साथियो, हून दस्सने आं तुसें कि नैह्रें दी सफाई होई। मती सारी जगहें पर जेह्ड़ियां लिंक रोड हे, लिंक नैह्रां हियां, माइनर सूए हे, उं'दी सफाइयां, ठेके होए। कंसर्निंग एमएलए इरीगेशन डिपार्टमेंट दे कन्नै रलियै अपने अपने ठेके दित्ते। और जरूरी बी ऐ कि टेल एंड तोड़ी पानी पजाना, क्योंकि हून अग्गें जिसलै गर्मियां आइयां, फिर लाब लाने दा टाइम औना ते पानी एंड तोड़ी पुजदा निं ऐ, क्योंकि रस्ते च इंक्रोचमेंटां बड़ियां न ते नैह्रां सारियां खराब पेदियां। उ'नें नैह्रें दी सफाई दा कम्म चलेआ, जेसीबी लग्गी ऐ, कम्म शम्म पूरा कराई ओड़ेआ ठेकेदारें, पर मलबा रोड दे कंढै गै सुट्टी ओड़ेआ। एह् अरनिया बिश्नाह दे बिच जेह्ड़ियां एह् नैह्रां पवा दियां न शिब्बू चक्क आह्ली बक्खी, एह् उत्थूं दा इक वीडियो ऐ। एह् भाई साहब ने वीडियो भेजे दा, ओह् डिटेल बी देआ दे न कि एह् नैह्र दा जेह्ड़ा ऐ मलबा, एह् रोड दे कंढै सुट्टी ओड़ेआ ते उल्लै ओह् आखन लगे चकाई लैगे। अजें तोड़ी चुक्केआ कुसै ने निं। हून बरखा गै निं लग्गी दी ते सारा मलबा जेह्ड़ा बिच पवा दा। ते उ'नें डिपार्टमेंट दे अधिकारियें कन्नै बी गल्ल कीती, लेकिन रिस्पांस जेह्ड़ा मिलेआ ओह् तुस आपूं गै सुनी लैओ केह् आखा दे न। पर इस बक्खी ध्यान थोह्ड़ा जेहा एडमिनिस्ट्रेशन ने बी देना चाहिदा, डिपार्टमेंट ने, और कन्नै कंसर्निंग विधायक ने बी। ते डाक्टर राजीव भगत जी, एह् बी थुआढ़े गै एरिया दा मसला ऐ। ते तुस दिक्खो कि नैह्रें दे कंढै जेह्ड़ा मलबे दे ढेर लग्गे दे न, परतियै बिच पौना, फिर टैंडर होना, परतियै बाह्र कड्ढना। ते फिर एह्दे कोला बेहतर ऐ कि कढदे गै नेईं। जे सफाई होई ऐ ते मलबा उत्थूं दा शिफ्ट कराओ, क्योंकि जिसलै धुप्पां पेइयां इ'यै मलबा सुक्कना, एह्दे धूड़ सारै फिरनी, आवाजाही दे बिच बी परेशानी। और एह् जेह्ड़ी सिल्ट होंदी ऐ, जिसलै सुक्की जंदी न्हाड़ी जेह्ड़ी धूड़ ऐ, लोकें गी बमार बी करदी ऐ। ते वीडियो दिक्खो तुस, एह् उत्थूं सानूं अरनिया दा भेजे दा। पवन जी, जैसे कुछ दिन पहले मैंने आपको ये तस्वीरें डाली थी कि नहर की जो मलबा है, देखो, सड़क पे डाल दिया है इन्होंने। आपने इसका चलाया भी था, लेकिन उस पे कोई असर नहीं हुआ इनका, इन्होंने आज तक नहीं उठाई है। दूसरी तरफ देखिए, मैं कोशिश करता हूँ आपको दिखाने की कि उधर से मलबा जो डाला है वो दोबारा नहर में आ रहा है। इस सिलसिले में मैंने जेई साहब से बात की थी, विपिन जी हैं यहाँ पे जेई, ये पंडोरिया के पास है, सब डिवीज़न के बिल्कुल साथ है लगता इलाका। विपिन जी से बात की थी, विपिन जी ने कहा कि जो दोबारा डाल रहा है बीच में, उसको दोबारा टेंडर लगाएंगे, दोबारा निकालेंगे। मैं ये सुनकर बड़ा अचंभित हुआ, बड़ा चकित हुआ कि देखिए कि दोबारा लगाएंगे और दोबारा निकालेंगे, पहले जो लगा है उसी को नहीं करना है ठीक, दोबारा भी लगाएंगे, दोबारा निकालेंगे इसको, क्योंकि पानी आप जैसे हमें मिल रही है न्यूज़ के छोड़ दिया गया है। चलो, जहाँ तक नहीं आया है, अभी आगे काम लगे हुए हैं, तो इसका संज्ञान लेना चाहिए इन्होंने। हमने तो बड़ी बार बोल दिया इनको कि शायद इसका बिल बन भी गया होगा या नहीं बना होगा, ये इन्होंने पूरा डिस्पोजल पे डिस्पोज कर दिया होगा। आप देख सकते हैं, यहाँ पे ही लगे हैं ढेरों के ढेर। प्लीज़, इनके ऊपर जूं नहीं रेंगती है इनके ऊपर। ये डिपार्टमेंट के जेई से, एई से, एडब्ल्यू से, एक्सईएन से बात की है, कोई भी नहीं उठाने के राजी है ये सर। Thank U. ओह्दे बाद साथियो, अग्गें बिलावर दे लोकें आस्तै इक बड़ी बड्डी खुशखबरी दी गल्ल ऐ। उत्थूं जेह्ड़े विधायक न सतीश शर्मा, जेह्ड़े बीजेपी दे जित्ते दे न, उ'नें 150 लक्ख दा स्टेडियम बनान लगे न गढ़ मालती बिलावर दे बिच। ओह् जेह्ड़ा बजट जेह्ड़ा सैंक्शन करवाई लेआ उ'नें, होर बी मते सारे कम्में दा, लेकिन मेन जेह्ड़ा उत्थै स्टेडियम ऐ गढ़ मालती च, मल्टीपर्पज स्टेडियम बनना, जेह्दे च मती सारियां गेमां बी जां होर बी जेह्ड़ियां चीजां न स्टेडियम च होनगियां, जस्ट मिनी स्टेडियम जेह्ड़ा। और एह् बिलावर दे कन्नै कन्नै 100-150 ग्रां जेह्ड़ा अग्गें पिच्छें होर बाकी विधान सभा दा बी लगदा, ओह् जि'यां जसरोटे दा लग्गा दा, कठुए दा लग्गा दा, उत्थूं दे जागतें गी बी फायदा मिलना। क्योंकि कठुआ स्टेडियम ऐ मिनी, ओह्दे बाद च अग्गें बिलावर च स्टेडियम बनदा ऐ, ते उत्थूं दे बच्चें गी मती सारी स्हूलतां लब्भी सकदियां न, क्योंकि ग्राएं पिंडें च बड़े अच्छे खिलाड़ी न, लेकिन स्पेस निं ऐ, जगह निं ऐ। ते एह् इक गढ़ मालती जेह्ड़ी बिलावर दे बिच ऐ, इत्थें आस्तै 150 लक्ख रपेआ मल्टीपर्पज स्टेडियम आस्तै जेह्ड़ा एह् मंजूर होई गेआ। और एह् बिलावर दे लोकें आस्तै बड़ी खुशी दी गल्ल ऐ कि इक एड्डा स्टेडियम बनन लगा उत्थै, ताकि जिन्ने बी प्हाड़ी इलाके दे जागत हैन उद्धर, क्योंकि उत्थै ग्राउंडां बड़ियां घट्ट न, ते एह् अगर स्टेडियम बनदा ते खेलने आस्तै बच्चें गी अवसर लब्भी जाग। इ'यां बी युवा पीढ़ी जेह्ड़ी ऐ नशे आह्ली बक्खी दौड़ा दी ऐ, उसी बचाने आस्तै खेलने आह्ली बक्खी अगर कीता जा ते बड़ा अच्छा रौह्ग। ते साथी, एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो वीडियो मुद्दे। ते कल फ्ही मिलगे तुं'दे नै हून सोमवार नमें एपिसोड च। प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ और कमेंट्स बी जरूर करेओ।